रायगढ़ के पुसौद जनपद सदस्य निर्वाचन क्षेत्र में कैसे होही सर्वांगीण विकास? एक तरफ छत्तीसगढ़ राज्य शासन हर सबके साथ सबके विकास के सपना ल संजोवत हे, तो दूसर कोति मेर बीजेपी जनपद टीम मन 11 सदस्यीय विपक्ष टीम ला ग्रामीण विकास निर्माण कार्य ले अनभिज्ञ कर दरकिनार करत हावय। उक्त कथन ला कांग्रेसी 11 सदस्यीय जनपद सदस्य मन अपने आप ला मतभेद के शिकार होत बतावत हें, जहां पुसौर विकास खंड के 89 ग्राम पंचायत क्षेत्र में 11 कांग्रेसी जनपद सदस्य मन क्षेत्र में विकास के नाम बर निर्वाचित होकर के सदस्यता ग्रहण करे हावें, लेकिन जनपद सामान्य सभा के बैठक में क्षेत्र निर्माण विकास कार्य के 11 सदस्यीय टीम ला दरकिनार कर ओझल किया जावत हे। उक्त कथन ला मीडिया के माध्यम ले पुसौर जनपद विपक्ष द्वारा म साझा करे हावे अउ सत्ता पक्ष द्वारा म कार्य के दुरुपयोग के विरोध ल करत दिखाई देवत हवय। और ये सब चीज के समस्या रखे गे रहिस, लेकिन हमर क्षेत्र में 15वीं के में कोई भी कार्य नहीं मिलिस। तो एकर कारण ना हमर जनता मन ला बहुत वो है दुखी भी हमला देखे बर लगही। तो हमर जतका क्षेत्र के है ना, वो सब जनता मन चाहथे कि हमर बीडीसी ना हमर बर कुछ कार्य करे, लेकिन हमन कोई हमर बर होच नहीं है, तो हम कोई कार्य कर नहीं सकत हन। हाँ। तो ये सब चीजें, नियम का पालन होना चाहिए। हाँ। और हम लोग को भी काम दिया जाए। ठीक। हमारे क्षेत्र में भी, हमारे जनता को भी, जोगीतरई, कहुरिया, जामपाली, पोखरा, बासनपाली, ये सब पंचायत आते हैं। आप मन के परिचय बताओ। और आज के सामान्य सभा में बैठक होइस और का समस्या बनिस, तेकर बारे में थोड़ा बतावा। मोर नाम सतरूपा चौहान है। हाँ। मैं क्षेत्र क्रमांक 10 सुपा के जनपद सदस्य हूँ। हाँ। और आज के सामान्य सभा में सौतेला व्यवहार किए गिस हे हमर जतका भी 11 कांग्रेस बीडीसी हन ते मन संग। 15वें वित्त के कार्य योजना हमें हमर जतकी भी कांग्रेसी बीडीसी हन, वो मन के कोई ला एक भी काम नहीं मिलिस हे। तो आप मन का चाहत सबसे पहली बड़े समस्या तो है पेयजल। हाँ। हमन सुशासन तिहार में भी आवेदन दे दे रहेन, ओकरो भी कोई महत्व नहीं रगिस। और बोलते हैं कि सबका साथ, सबका विकास, तो ये सिर्फ जुबान तक ही, एमे अमल नहीं होते। परिचय बतावा। सतरूपा चौहान, बीडीसी क्षेत्र क्रमांक। आज सामान्य सभा के बैठक रहिस, तो आप मन के समस्या का हे, तेकर बारे में थोड़ा बतावा। सामान्य सभा के बैठक रहिस। गत 5 साल पूर्व जनपद में, जनपद पंचायत पुसौर में कांग्रेस बीजेपी के कोई इसने बतर के नहीं चलत रहिस, उहें कोई भावना भी नहीं रहिस। सबके साथ सबके विकास, अभी के अध्यक्ष जो भाषा देथे और ओकर आगे जनपद में हमन पूरा 25 बीडीसी ला कार्य करे बर 15वीं अधोसंरचना जतकी भी विभाग में हमन बांट के काम देन, लेकिन अभी जो आज सभा होइस, ओमे स्पष्ट कहा गिस कि कांग्रेस और बीजेपी, कांग्रेस बीजेपी में करत हुए कांग्रेस जतकी भी जनपद सदस्य हैं, बहुमत तुमन के नहीं है कि हमला पूरा कार्य से वंचित कर दिया गिस। जबकि नारा दिया जाथे ही है, सबका साथ सबका विकास। और जैसे सभापति नियुक्ति करना है, तीन सभापति अउ बढ़त है जनपद में, ओकर जानकारी भी हमला आज मिलत है। 5 तारीख के सभापति चयन करना है, 4 तारीख के मिलत है। इस प्रकार से हमर साथ दुर्व्यवहार किया जात है। तो आप मन का चाहत है? हमन अभी एला कलेक्ट्रेट में जाके ज्ञापन देबो, जिला पंचायत में ज्ञापन देबो और सेशन हाई कोर्ट में जाके एकर स्टे लगाए बर पूरा प्रक्रिया अभी आगे लगे हुए हैं। हमला प्रोसीडिंग अभी मिली, ओकर बाद प्रोसीडिंग ले लेके हाई कोर्ट में जाकर स्टे लगाबो। परिचय बताओ। गोपी कुमार चौधरी, जनपद सदस्य, क्षेत्र क्रमांक 3, लोहरसिंह। ठीक।